कहत नहीं। अच्छा लागत तो बा हमारा कबो के भेंट हो इनकरे ऐसा एगो लड़की के बियाह भइल लड़का से ना भैंसा से। एगो गजेंद्र भैया के पाड़ी भी पड़े से शादी कैले भी है। तनी यही जी तनी ठेहुनिया जाना। हाँ तनी हमरा क्लियर पोजीशन मिलाला। कृपया दूरी बनाए रखे। तोर कहे तना छाती फटता के कैसे रोवे दे में खून बता हमरो दे में चुप पानी। चुप चुप के हम भैया अरे बाप रे भैया होने से इनका तबीयत खराब होता। हाँ ई भैया हुए कि भैया जी हुए अब ओकरा से पूछवावा के हम हो भैया हुए कि भैया जी हुए। भैया जी अच्छा हाँ तो चला अब ठीक बा। आदर सत्कार बा आदर सत्कार से बढ़ले भाई बा। ते मत हुआ उतार भवैया भैया जी भसुर के कहल जाला। उहे गजेंद्र भैया हां लड़की के शादी भइल बा ससुराल में गइल बिया। का कहतिया हो जब मर्द अंदर घुसल बाड़े मेहरारू के जब घूंघटा उठावत रहे मेहरारू हाथ धइले बिया। अरे ते गिरा अरे ते शिकायत करा देबे रे बेटी पतो के रहन सीख बेटी पतो के कर लूड़े ने यही लखनी नैहरवा में ससुरा में जेबे तई तक रे पलक तो तब परखंड उघारे हो जाई। साफ बोलकुए बुझाता रहते। जब जे मर्द शैलेश भैया जब जे मर्द घूंघटा उठावत रे मेहरारू मर्द के हाथ धइले बिया। धइले बिया हो कहते कि ये राजा का कहतरू हो देखा ऐसे मत कर। कैसे करी उलट के कि पलट के। अरे आज भर तो छोड़ दो कम से कम आज भर सबर धर। अरे पूरा जीवन तो बाकी न बा। अब जीवन भर के लाइफ इंश्योरेंस तो हमारे साथ भइल बा। पैसा कमा के लेके ओवर टाइम में ते ही जमा करिए बीमा उसे का लेकिन आज भर एह मेहरारू के बात मान जाई राजा जी। मान गईनी हो मेहरारू बड़ी परेशान बिया। आ कैसे कहतिया कैसे कहतिया हो कि पहिला मिलन बा अजब आज लागे कि थर थर कांपता शरीरिया राजा। चला चला तारा माई से कहत रे अरे नहीं हर के याद ये गोवल के सतावे तो नहीं बतोहरा अरे फिक्रिया ये राजा। अरे नहीं बतोहरा फिक्रिया ये राजा। ए सैया जी जनी घूंघटा हटाई हमारा लाज लगता कि राहुल नैना नसीला राउर राजा जी हो कि राहुल नैना नसीला दगबाज लगता। ए राजा जी देखिए बोला आज हम बड़ी दुखी में बानी। आज बाप भाई सब लोग के साथ छूटल बा मन बड़ा उदास बा। आखिर इशारा खातिर रौरे न हो बताओ काहे इतना बेचैन बानी। मेहरारू कैसे कहतिया का कहतिया कि राहुल अरे नैना नसीला राउर
हटाई हमारा लाज लागता घुंघटा हटाई हमारा लाज लागता राहुल मेहता नसीला राहुल मेहता नसीला तकबाज लागता घुंघटा हटाई हमारा लाज लागता